हम तो अपना बबुआ के बम्बई से बलिया बुला लेहनी वोट देवे खातिर। काहे से कि 2024 के चुनाव आवता और में वोट देहल बहुते जरूरी बाटे। तो आप सब भी अपना अपना लोग लइका के जहाँ जहाँ बाड़न जा बुला ली जा। तो हमार बबुआ बम्बई से बलिया आवतरन वोट। बबुआ ए बबुआ बाबू इनका सुनाते नइखे से कहत नहीं खुश जब फोनिए में का मारत रे खसा खोने तन भैया फोन लगा तो हेलो अब या गोड़ लागत तनी खुश रहो। हेलो माई बतिया तारा से दे दो ले बतिया हम जाते हैं दुआर पर। जा आवा हेलो गोड़ लगत नहीं माई। बबुआ खुश रहा हो। और बतावा ठीक बा माई, तोरे आशीर्वाद से सब बढ़िया बा। ई बताओ बबुआ कि गावे कबले आवे के बा? गाँव में अब वही आई रहमी, फिर का करे गाँव में आई? कोनो बात पका? कौनो बात? चुनाव नु आवता ओटवा ना देबो माई प्रधानी वाला? अरे अब वही ना प्रधानी के वोट देके नहीं है, अब कौन वोट दिया जाए? अरे तो प्रधानी के नु आई रहा हो, आई प्रधानमंत्री के नु चुनाव हटे। आई 2024 के चुनाव है बबुआ, एमे ना आइब? एमे हम ना आ पाई माई। बम्बई से बलिया इतना दूर बा, हम जितना पैसा खर्चा करके बलिया आई वोट देवे खातिर उतना में तो हम कुछ कमा लेवे चुका बा। एमे हम ना आ पाई माई। तहर काम देखते बनी हम, तहर काम हो अबे ससुरारी जाए के कहत त दौड़ा लइबा। आ चुनाव के कहल जाता त तहर पैसा भाड़ा भूती लौकता। माई तोरा बुझात नहीं खे? अरे हमरा कुल बुझाता, तोहरे नइखे बुझात। शहर चल गइल बड़ा त कुल भुला गइल बड़ा तू। पढ़ लिख कैसे ने कुल बात बतियाव जला? अरे 5 साल पर तय खाली चुनाव आवेला, ओहू में तू कहत रह कि काहे आइब? अरे तू जानत नहीं खा हमने के एगो वोट से सरकार बने ले आ सरकार गिरे ले। माई अगर हम एगो आपन वोट ना दे तो उसे का फर्क पड़े वाला बा? अरे जकरा जीते के होई जीती और जकरा हारे के होई हारी। अरे तहरा बुद्धि के हम था लगा लेनी है बबुआ। अरे तोहरे लेखा सब के सोचे लगी नु त समाज आगे ही ना बढ़ी हो। देख हमनी के सरकार एक खातिर चुने नहीं जा कि देश समाज घर परिवार आ लोग लइका खातिर अच्छा काम होखो। हमनी के अपना खातिर वोट ना देवे नहीं जा बबुआ, हमनी के अपन भविष्य खातिर वोट देवे नहीं जा, अपन लोग लइका खातिर वोट देवे नहीं जा। ऐसे तारा वोट देवे जरूर आवे के बा, कान खोल के सुन लो। अच्छा एगो बात बताओ माई, हमनी का पढ़ लिख के इतना कुछ ना जानत नहीं जा, आ तू बिना पढ़ले इतना कुछ जान गईले? बबुआ खाली किताब पढ़ला से बुद्धि ना आवेला, कुछ समाज में रहलो से आवेला। देखा होली में अइह चाहे मत अइह, लेकिन चुनाव में वोट देवे जरूर अइह। कान खोल के सुन ल, तार माई के कहना बाटे। ठीक बा माई, हम जरूर आई। जा तनी अपने फैक्ट्री में छुट्टी का अर्जी देवे। आज ले तोर को बात टलले बनी कि हम ना आई जरूर माई। ठीक बा माई। आ हम ही ना अपने गांव जवार के जितना लोग एजा रहता मुंबई में सब करा के कहब जब चलो लो वोट देवे गांव में, वोट दे लिहलो फिर आइयो। ठीक हो माई, गोड़ लगा तनी माई। खुश रहा, खूब जिया जाग। ठीक बा बबुआ रख। ठीक बा माई। जब माई कहले बिया तो वोट देवे तो जाही के पड़ी। तो देखी जा हम तो अपना बबुआ के बम्बई से बलिया बुला लेहनी वोट देवे खातिर। काहे से कि 2024 के चुनाव आवता और में वोट देहल बहुते जरूरी बाटे। तो आप सब भी अपना अपना लोग लइका के जहाँ जहाँ बाड़न जा बुला ली जा। तो हमार बबुआ बम्बई से बलिया आवतरन वोट देवे